यहाँ सामान आवी थे घरे लागी ए तरह तरह कार्टून में, आ घरे वाला हथु मैया बहनी जे गौवा में जा जाके हमर शिकायत बतियाइत रहा तू सबसे, तनी ना शिकायत कैल तू है। तोरा ई सब के बात कहल को? काहे लगी तोरा बताबी, लेकिन तन्नी ना बर बतियाल तू है। तोरा बतैलको कैसे बतिया कि के हलन महाशय महानुभाव के हथनी? तोरा बताइए लड़े लगी कि तोहनी से मैया बहनी या तूहू जाके एकदम लड़ही लगू खर दुहारी पर। तू अपन कान से सुनलहु है शिकायतिया? सुनियो चाहे ना सुनियो, तनी रंग के बात ना कहलन है हमरा बारे में। तोरा कोई कह दो कि कौआ कान लेके जाए तो पहले तू कान देखवा कि कौआ के देखवा? कान देखिए जे बिना शिकायत बतियाले, अरे तनियो मनी बतियाल तू तबे ना कही होता तू। तनियो मनी आजकल तोरा पता ना हो कि आदमी जब देख ले कि सब बड़ी खुश रही थे तो कैसे ही सबके बीच में आग लगा दो। जब तक अपन कान से ना सुनिए ना तब तक लड़े ला तैयार मत रहिए कोई से बिना मतलब के। तू अपन कान से सुन ले है जब ना। तो सुनबे ना करो तो काला चाय चाय करी था। देखा, तोरा एगो बात बता देती हो। कौची? गांव घर ई सब आदमी जो हथी ना, जब खा हथी अपन, लेकिन जब तक चार गो के घर ना फोड़ता थी ना तब तक उस सबके खाना ना पचे। ये चलते दूसर के बात पर ध्यान मत दी है। सरकारी काम और शिकायत जब तक स्टम्प पर मोहर और जब तक कान से ना सुनल जाए तब तक समझा कि झूठे रहे, फॉल्से रहे। कुछो तो जरूरे कहलथिन होता कही थथिन। है कुछो कही था थी कहलियो ना कि तू शांति से यहाँ बैठल हो तो उ सबके मिचाई लगी होती, कैसे ही सब शांति से बैठल है, कैसो आग लगा दे, फोड़ दे सबके घर। तब बात तो समझा ना है और उछली थमरा जुनचा लेवल लड़ेला कि तोरे मैया बहनी शिकायत इतना करी था। तू मैया बहनी हमें कहला शिकायत तोर करते कि शिकायतवा जे हमर मैया बहनी उनका से करी होता थी तो तोरा बतावा हथी ना। उनका कह दियो कि त हम उ सब कुछ गलती करियो तब शिकायत करी थी। चाहे हमर सास हो ननद वैसे न हथ, इतने तू कह दो ना, अगला बार से वो आदमी चुप होता तू, शिकायत में ना तोरा अभिजन करता तू। अच्छा, कह के देखबे तो। हाँ, कह के देखिए, कह के देख, ओकर बाद हमरा बताब। ऐसे ही एलन है वो चर चर शुरू हो गेलन। अपना अपना एगो सेंस है ये ना तोहनी के तो दिमाग होबो हो ना, दिमाग तो घुटना में होबो, तो अपना दिमाग से तो चलवा ना। दूसर कोई का कह दिलन ओकरे पर उछलना शुरू हो जाता।